रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात। के यरबा दिल को बेटा बाके भरावा इन बारा के नकल को इनाका बाजितपुर के यरबा दिल को बेटा बाके भरावा इन बारा के नकल को इनाका अरे ना ढेरे उमिरिया छौरी कौन खेला खेला ले खोजले चकहलल से के भाता अरे ना ढेरे उमिरिया छौरी कौन खेला खेला ले खोजले चकहलल से के भाता बाजितपुर के यरबा दिल को बेटा बाके भारावा इन बारा के नकल को इनाका अरे ना ढेरे उमिरिया छौरी कौन खेला खेला ले खोजले चकहलल से के भाता अरे ना ढेरे उमिरिया छौरी कौन खेला खेला ले खोजले चकहलल से के भाता खोजले चकहलल से के भाता पर बन बीरा के बुनिया बंसलवा के कैल को खूबे प्यार लैके हलुआ पर बन बीरा के बुनिया बंसलवा के कैल को खूबे प्यार अरे बच भिंडा के इंडा में की कल को तो हरियार खोजले चकहलल से के भातार अरे ना ढेरे उमिरिया छौरी कौन खेला खेला ले खोजले चकहलल से के भातार खोजले चकहलल से के भातार के छौड़ा रंगदार के छौरी रायपुर के बहुते जमींदार रसलपुर के छौड़ा रंगदार के छौरी रायपुर के बहुते जमींदार आज बाजितपुर चकभेली में फटलौ सालबारा खोजले चकहलल से के भातार अगे ना ढेरे उमिरिया खेलनो कौन खेला खेला ले खोजले चकहलल से के भातार बाजितपुर के यरबा दिल को बेटा बाके भारावा दिन बारा के नकल को इनाका अरे ना ढेरे उमिरिया छौरी कौन खेला खेला ले खोजले चकहलल से के भातार अरे ना ढेरे उमिरिया छौरी कौन खेला खेला ले खोजले चकहलल से के भातार गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात।